रोक ले, रोक ले, कानून कै टक्कर मारेगा। साहब, आंधा कानून तो सुण्या था, पर इतना छोटा कानून पहली बार देख्या है। अरे फिर घरां कौण सी कढ़ाई चढ़ रही सै? उड़ै भी वे सूखे टिक्कड़ पाड़ने सैं। बाबू, तू घरां चाल, इस बात की गारंटी मैं ल्यूं सूं। आज तन्नै सूखी रोटी ना मिले। बाइक के कागज दिखा, अर तेरा हेलमेट कड़ै है? हेलमेट जी? हाँ, हेलमेट अर बाइक के कागज। साहब, कागज तो घरां भूल आया, अर हेलमेट मेरे मामा कै जा रह्या सै। न्यू कर, थोड़ा चून बे कर अपणे दोनुआं की रोटी घाल ले। ओ, पिंड तली थाली कद काम आवेगी? हाँ, उसनै ठा ल्यूं। बाबू, तू 5 मिनट रुक, मैं ईब आया। अरे, इब कित चाल्या? भाभी तो स्यानी कट्ठी करण लाग रही सै, मौका पड़्या सै। ले बेटे बाबू, जी सा ले मेरे राज में। काचे काट, खाणा खा तू। ओ बेटे खीर, हलवा, रे बेटे, तू ये भंडारे में तै ल्याया है अक लंगर में तै? अरे सारा सौदा बढ़िया ल्याया है, चम्मच ना ल्याया के? चम्मच भी ल्या रह्या सूं। न्यू तो बता दे, यो सौदा ल्याया कित तै है? बाबू, मैं ल्याया सूं मेरी भाभी रामफल की बहू धोरे तै। अच्छा रे। हाँ। आज तो वा बरसगी। देख बाबू, तू मेरी गेल रहेगा ना, तो न्यू ए काचे काटेगा। देख्या बेटा बाबू, मेरी गेल रहेगा तो न्यू ए मौज करेगा। अच्छा रे बेटे, तेरे जिसे बेटे भगवान सब नै दे। ले, काम तो निमट गया। ईब मैं पंडित जी का परोसा दे आऊं। हैं? परोसे की थाली आड़ै धरी थी, कित गई? मैं तो आड़ै धर के गई थी। यो काम किसे कुत्ते बिल्ली का तो कोन्या लागता। कदे बांदर ले गए हों? देख, कोई निशान तक नी छोड़ राख्या। कौण हो सकै है परोसे का कातिल? ईब मैं पंडित जी नै के जवाब द्यूंगी? हे राम, ईब के करूं मैं? यो के होया? बीज मरणे, तेरे तै चुटकी भर भी दया कोनी। टम्पू नी कर लेता, चाल चाल के मेरे तै पां दुखण लाग गे। हाँ, डाका उड़ लेके आई है, जणू थकी। चाल, इब तै घरां आण नै हो रह्या है, तन्नै फेर देखूंगी, कदे मेरा भी टाइम आवैगा। आज ताईं तन्नै मैं देख्या ही नी हूँ। तेरे आण तै पहले ना मन्नै एक दर्जन छोरी देख के जा ली थी। फेर देख के न्यू सोची होगी, यो माणस ना जानवर, इसतै बढ़िया तो हम गधे नै बणा ल्यां वर। अपणे लोग की इज्जत कर लिया कर, इज्जत है मेरी गाम गुआंढ में। हाँ, इज्जत तो तेरी पूरी है, पर वा एक अलग बात है, अक कोई करता कोनी। किमे घणी ए बोलण लागी गाम बिचाळै, तेरा इसा रिमांड ल्यूंगा, जणू राने झोटे का लिया करै। तन्नै घरां नी बड़ना, मन्नै अपणी माँ का दूध पी राख्या है, थारे की ढाल बकरी के दूध की चा ना पी राखी। बस बस, घणी ऊंची मन्ना बोले, जै गाम आळे नै देख ली तो के कहेंगे? अच्छा, तेरे तै तावली अकल लाग गी। चाल इब। चाल। बेटे रमेश, आज तन्नै जिंदगी में पहली बार बढ़िया काम करया सै, ना तै तू निरा कड्डी बिगाड़ सै। फिर बाबू, आ गया होगा स्वाद खीर पूरियां में। रे बेटे, स्वाद की ना बूझे, आज यो परोसा खा के तेरी माँ की याद आगी। क्यों बाबू, मेरी माँ भी न्यू लोगां के परोसा चोरी करके के खुआया करती तन्नै? रे देख, कमीण बात नै कड़ै घुमा के ले गया है। मेरे कहण का मतलब था, तेरी माँ भी इसे स्वाद खीर पूरी बनाया करती। ना ना, मैं तो न्यू कहूँ था, मजा आया बाबू? रे बेटे, बहुत मजा आया। ईब तू न्यू कर, इन बर्तनां नै धो के अपणी भाभी ती उल्टे दे आ। ठीक सै बाबू, मैं ईब गया। धोण की के जरूरत सै? ढक राख्या था, ढक के धर आऊं। शुक्र सै बाबू नै बेरा ना पाट्या अक मैं यो चोर के ल्या रह्या था। ना बाबू घणे लठ मार दे, चाल इब धर आऊं उनके। हे भगवान, यू के चाला पाट्या? ना तो को कुत्ता दिखता, ना को बिल्ली दिखती। पंडित जी का परोसा गया तो गया कित? जै कुत्ता बिल्ली ले जावै हो, तो किते न किते बर्तन तो जरूर पड़े पावै हो। कदे बांदर ले गया हो, एक बार छात पै और देख के आऊं जाके। तू तो मन्नै इसी सिर पै चढ़ा ली, तू तो मेरे सिर पै मूतण लागी। क्यों? तेरा सिर सै अक सुलभ सो चाल्लै? बोलै घणा है। रे गिंडू, थम दोनों कित धरने पै जा रहे थे? थारा तो किमे अता ए पता ना था। बाबू, मैं तो शूटिंग पे गया था। अर या बोड़िया कड़ै जा रही थी? बाबू, मैं इसकी गेल्या जा रही थी। इसकी गेल्या जा रही थी? तू के इसकी छतरी पकड़न गई थी? बाबू, या भी मेरे तै बिना बताए शूटिंग पे चली गई थी अर उड़ै डायरेक्टर की गेल्या बतला के हीरोइन बन गई थी। बाबू, मेरा भी जी कर गया था नाटक में काम करण का। थारा नाटक के खत्म हो लिया इब? इब भी चालण लाग रह्या सै, बस एक कैमरे की कमी रह रही सै। बाबू, मन्नै बहुत समझा ली है या, इब तू समझा ले, ना तै मेरे पे किमे बुरा हो जाएगा। थम इतणा छो ठा रे, मन्नै के थारे खानदान का किमे बट्टा ला दिया? अर फेर नाटकां में तू भी तै काम करै सै, मन्नै कर लिया तै के हो गया? बहू, न्यू पाछे तै नी जाया करते, जै किमे ऊंच नीच हो जांदी तो लोग के कहंदे? हाँ, इब कान खोल के सुण ले, जै आगे घर तै बिना बताए चली गई ना, तो बाहर रहिए। आच्छे घर की बाण बेटी बिना बताए घर तै नी जाया करदी। वाह जी वाह, तू इस लाइन में काम करै तै कोई दिक्कत नी, अर मन्नै एक दिन घर तै बाहर पा के धर दिया, थारे दोनों बाबू बेटां नै घर सर पै ठा लिया। अच्छा, मेरी सिर्फ या गलती है अक मैं एक लुगाई हूँ? बेटी, या दुनिया तन्नै गलत नजर तै देखेगी, जै तू बिना बताए घर तै जागी तो। या कौन सी बात बाबू? लोग इस लाइन में काम करें तो दुनिया उन्हें राजी हो के देखे, अर जै लुगाई काम कर ले तो उन्हें गलत नजर तै देखे। यो तै बाबू दुनिया नै अपणा नजरिया बदलणा पड़ेगा। सुण स्याणी, तू इस घर की लक्ष्मी है, अर मैं नी चाहंदा तेरी इज्जत पै कोई बात आवै। ज्यां तै कहूँ था। तू मन्नै ब्याह के ल्या रह्या है, कम तै कम मेरे पै इतणा तो विश्वास राख। अर फेर तेरी मेरी इज्जत के अलग-अलग है? तू ठीक कहवै सै बेटी, तन्नै म्हारी आँख खोल दी, इसी बहू भगवान सबनै दे। हाँ बाबू, भगवान सबनै दे, पर तन्नै छोड़ के। रे, मैं अपणी बात ना कर रह्या था। बाबू, मन्नै नू सोच्या, कदे तू मेरी नई माँ ल्याण की सोच रह्या हो। ल्या, मैं रोटी बणा द्यूँ हूँ। रमेश अर बाबू भूखे मरते होंगे, मैं तै रोटी भी ना पो के गई थी। बहू, मैं गिंडू का बाबू सूं, न्यू भूखा मरणिया कोन्या। बाबू, ब्याह का सीजन के चालू हो गया, अर थम किसे के बिना बुलाए बड़ गे के? मानो नी के तम? रे, हमनै किसे का तंबू ना पाड़्या। रमेश ती रामफल की बहू नै परोसा दे दिया था, वो खाया सै। तम सही रहे बाबू, किसे नै सही कही है, अक दाणे दाणे पै लिख्या है खाण आळे का नाम। म्हारा कुणबा इसा है, जै नाम ना लिख राख्या हो ना, तो जबरदस्ती तै लिखवा लिया करें। ठीक सै बहू, तू मेरे नहाण का गरम पाणी धर दे, किमे गात की हरारत सी उतर ज्यागी। ठीक सै बाबू, धरूं हूँ। छात पे भी कोनी, नीचे भी कोनी, गळी में भी कोनी। उस परोसे की थाळी नै धरती खागी के आसमान निगल गया। हे भगवान, इब पंडित जी के सोचेंगे मेरे बारे में, के कहेंगे? अक रामफल की बहू नै मेरा परोसा भी नी पुहचाया। भाभी कित दिखाई ना दे री, इसतै पहला कोई देख ले, कासण धर के भाज ल्यूं। हैं? मैं गई जब तो कोनी थी या थाळी आड़ै, इब कित तै आई? हे राम, यो के हो रह्या है मेरी गेल? कौण धर गया इस थाळी नै आड़ै? कोई दिखदा भी कोनी। हे राम, परोसा खाण तक तो ठीक था, पर ये कासण भी कोनी धोए। नाश जाइयो उसका, आड़ै के बता उसकी बुआ धोवेगी। ले गाळ में देखूं हूँ, जे को दिख जा तो। रमेश, ओ रमेश। हाँ भाभी, के कह थी? रमेश, तन्नै आड़ै तै कोई जांदा देख्या? ना भाभी, मन्नै तो कोई ना देख्या। के बात, कोई तेरी घाघरी तो ना ठा ले गया सै? ठा ले गया कोई घाघरी? घाघरी के तो मन्नै आज तक तेरे भाई तै भी हाथ नी लाण दिया सै। और किसे की तो के हिम्मत होवेगी? फेर तेरा और के खू गया भाभी? मन्नै पंडित जी खातर थाळी में परोसा काढ के धरया था। बेरा ए ना रमेश, उस थाळी नै कुण कमीण ठा ले गया। अर खा पी के कासण भी झूठे धर आया उल्टे घरां। मन्नै जो परोसा काढ के धर राख्या था ना पंडित जी खातर, उसनै बेरा ना कुण गधे का बच्चा ठा ले गया। शुक्र सै मैं तो बच गया बद्दुआ तै, या गधा तो मेरा बाबू नै कह सै, मेरा कोई फर्क नहीं। इब के सोचण लाग गया रमेश? कुछ ना भाभी, मैं तो न्यू सोचूं था, इस कलयुग में भी इंसानियत भी बाकी सै। वा क्यूकर? और के भाभी, न्यू सोच, वो चोर कितना ईमानदार था। खा पी के कासण उल्टे धर गया, ना देता तो के उसके पूछड़ पाड़े? या बात तो ठीक सै रमेश, पर के करूं, वो पंडित जी तो न्यू बाट देखता पावेगा, जुकर ब्याह में भातियां की देख्या करें। इब के करूं, सामान तो कुछ नी रह रह्या, के दे के आऊं मैं पंडित जी नै? फेर भाभी, न्यू कर, तू भात दुबारा न्योंद ले। के मतलब? न्यू कर भाभी, पंडित जी खातर दुबारा बणा ले खीर पूरी। तू भतेरी हिम्मत आळी सै, तू काटड़ छानी नै दुबारा काट दे, तेरी के किमे रीस हो भाभी। ठीक सै रमेश, मन्नै तो फेर हलवाई बणना पड़ेगा। जा सूं ले। ठीक सै भाभी। देख्या, बणा दिया ना फद्दू। वाह बाबू, जमा धोळ कपड़िया हो रह्या है। त्यार तो इसा हो रह्या है, जणू थापा लुआंदा हो। फेर तेरे के दिक्कत है? दिक्कत तो हो जाएगी, जै किसे नै तेरै ठाडी दुहाथड़ मार दी तो। जै थापा लागे पाछै तू सांस भूल गया, तो यू इतणा कर्जा कुण तारेगा? हैं? रै कमीण, तनै इब भी कर्जा दिखै सै? बाबू की तनै कोई चिंता नहीं। बाबू, तू अपणे आप नै तो संभाळ लेगा, पर कर्जा अपणे आप कोन्या उतरै। रै घटिया, मन्नै तू पाळ पोस के इतना बड्डा कर दिया, ब्याह दिया, थ्या दिया, कितना बढ़िया काम करण लाग रह्या, तार ले कर्जा। ठीक सै बाबू, मैं तो तेरी टांग उए खींचूं था। रै शुक्र सै तनै टांग खींची, धोती ना खींची, ना तै इज्जत की खील सी खिंडी हांडै। बाबू, मन्नै बेरा सै तेरी इज्जत इतनी सस्ती कोन्या, नू क्यूकर खिंड जाएगी। ठीक सै बेटे, इब मैं घेर में जा सूं, भैंसां नै संभाळ ल्यूं जाके। ठीक सै, इस बुढ़ापे में तन्नै भैंसां संभाळनी है, जा। देखिए, इतना चून भतेरा के? मन्नै के बेरा, मैं रोज चून ओसणूं हूँ। अच्छा, फेर न्यू तै बता दे, कै रोटी खाओगा? स्याणी, बसे होए घर में गण कै रोटी कोन्या बणाया करदे, बणा ले तन्नै जितनी बणाणी हो। ठीक सै। गिंडू, राम राम देवर। राम राम भाभी। राम राम ए मधु। राम राम ए बीरमती, ले बैठ जा। ल्या बेबे। भाभी। हाँ देवर। तू आज क्यूकर डोली ठाए हांडै है? म्हारै सीत कोन्या, हम दूध कोन्या बिलोया करदे। गिंडू, मैं सीत लेण ना आई देवर, मैं दूध लेण आई सूं। इकी भैण के मंगते भी अपग्रेड हो गए रै। सही कहवैं सैं लोग, या दुनिया चांद पै जा ली। मन्नै तो इसा लागै है, दुनिया चांद चांद पै नी, मंगळ पै भी जा ली। घाल दे ना अपणी भाभी कै दूध, मेरे हाथ चून में हो रहे हैं। भाभी, नू बता, आ दूध का के करेगी? खोआ काढ़ेगी? थोड़ी हाण पहले तो तन्नै खीर पूरी बणा राखी थी। क्यां का खोआ काढूं थी गिंडू? आज मावस थी, मन्नै बामण जिमाए थे, परोसा कम पड़ गया। और खीर बणाऊंगी, बामण के घरां परोसा दे कै आणा था। खीर कम पड़गी अर इब दुबारा बणाण लाग्गी तो दूध कम रह गया। बेबे, तू तो भोत हिम्मत आली सै। मैं तो भतेरी हिम्मत आली सूं। मधु, तू मन्नै न्यू बता, इतना चून भे कै के तू भंडारा करेगी? भाभी, पंच मन्ना मारै, ना तू फेर मन्नै जाणै सै। ए बेबे, मन्नै तो बस तेरे देवर की अर अपणी रोटी बणाणी है। बाबू रमेश तै तन्नै जिमा दिए थे। मन्नै जिमा दिए थे? हाँ भाभी, तेरा दिल तै धन्यवाद, जो तन्नै मेरे बाबू तै अर रमेश तै हलवा अर खीर पूरी खुआई। मन्नै? मैं क्यूं खुआऊं थी उननै? मन्नै तो बामण जिमाए सैं गिंडू, पित्तर ना जिमाए। मन्नै नी बेरा भाभी, मेरे तै तो मेरा बाबू बतावै था अक तन्नै रमेश के हाथ परोसा भेज्या है घरां। हो तेरी के, इसका मतलब वो परोसा रमेश नै चोरी करया था। चोरी? हाँ, चोरी। भाभी, किमे बात समझ में नी आई। बात न्यू सै गिंडू, मैं पंडत का परोसा देण गई थी। पंडत घरां ना पाया, मैं परोसा लेकै उल्टी घरां आगी। अर गिंडू, थोड़ी ही वार पाछै मन्नै देख्या, परोसा गायब। अर फेर 1 घंटे पाछै वे झूठे कासण मन्नै उड़ै धरे पागे। इसका मतलब रमेश नै अर तेरे बाबू नै वो परोसा खा कै वे झूठे कासण न्यू के न्यू म्हारै घरां उल्टे पुचा दिए। भाभी, या बात तो उन्नै गलत करी, कम तै कम उन्नै कासण तो मांजणे चाहिए थे। ओ बावली तरेड़ा के सरदार, न्यू किसे के घरां चोरी भी नी करणी चाहिए। उसके चक्कर में मैं दुबारा दुखी हो री सूं। आण दे आज उसनै, उसके तो सींगां नै मैं समारूंगी। ले वो आए गया। मार इसके। फेर करेगा चोरी, फेर खाओगा म्हारी खीर। तन्नै तो सारे उलाहणे के काम कर दिए, म्हारी नाक कटा के धर दी तन्नै। भाभी, मेरै मारै क्यूं सै? मारूं मारूं कोन्या, तेरे लटूरां नै भी पाड़ूंगी। तू तो घटिया था ए, अर तेरा बाबू तेरे तै भी घणा डूब गया। मेरे बाबू नै कुछ नहीं कह देगी, उसनै इस चोरी के बारे में कुछ नहीं बेरा। बेबे, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं हूँ, इस बात का जिक्र बाहर ना करिए, ना गाम राम में म्हारी नाक कट जाएगी। अर इसनै तो मैं बताऊंगी बावली बूच नै। अर सुण, दूध की डोली की जगह चाहे तू दूध की बाल्टी ले जा, पर बेबे बाहर जिक्र ना करिए। ठीक सै बेबे, नहीं करूंगी। अर जा लिया दूध की बाल्टी। ओ गिंडू, इस गुट्ठा चूस नै बांध कर राख्या करो, इसकी बेल मन्ना खोल्या करो, हांडै लोगां के उलाहणे लेता। राम राम जी। अभी आपने देखा फंडी का मुकलावा भाग नंबर 11 और बहुत जल्द आप लोगों के सामने आ रहा है फंडी का मुकलावा भाग नंबर 12। जय हरियाणा, जय हरियाणवी, जय जवान, जय किसान।